जहाँ जमा समले केनता अच्छन आपण मैंने आशा करूँ भल थे मुझे देखनी बन के आसचे 5 बाजी पलि आसती न सभी और मिटा एकला आसली आसिक सब गाधुचन मुझे उठिली घर द्वार बंडा चतरा सब कली फुल फुला तुलनी आईटा आसली बोले सब पलि न सब बाड़ा मन के थुईचन देखी अंधार लगे नहीं दिशा यहाँ मुझे थुईदेली न पूजा सामान के आनी कदली नड़िया धूपखाड़ी एंता तो आनी गाड़ी बुड़ी समस्ते चली न महादेव बाबा निके मोर बंधे जेन अच्छन सूर्यन पैन दौन एकला एकला पैन दे देसुँ तापर एरा समस्ते फिर मिसिक फिर गुरस पैन देसुँ तो सूर्य पूजा कर महादेव बाबा यहाँ बेलपत्र सब धूप बेलपत्र सब किसी आगे देखूँ भिडियो बनी रही था देखले जानवी सब आम दुर्गार माँ मैंने पूजा पाठ कर जल अर्पण कर महादेव बाबा ना सब पूजा पाऊँ डेली पूजा प्लीज भल लगा वीडियोटा लाइक सब्सक्राइब शेयर करवाटा सूर्य पूजा पहले के बेसी लोग पसंद करते ना तो 2-3टा बन अच्छे बोले सब अलग अलग बन मन के गाधी आसिक पूजा कर अधा लोग तो गाधी भी नहीं आसन घरे गाधुचन जेनता कि आसन मैंने गाधी तो प्लीज मोर वीडियोटा यदि भल लगा लाइक सब्सक्राइब करवाटा अपन मैंने फैमिली मोर मन संगे समस्त संगे शेयर करके वीडियो बनी रही तो आके आम पूजा पाठ करना करूँ खाना जी भी देखुन ना कमेंट करेंगे केनता है कहाँ देख हमारे महादेव बाबा शणबल्ल तो भुसुबा बाबा ना शणबल्ल पैन छुणुली महादेव बाबा ना भोग लगुली जेनटा कि कदली नड़िया शिव जे भी साथ में आनी समस्ते पैन समस्ते आसे बोले बेसी लोग बाकी अधा नहीं आसन ना कम लोग इटा सूर्य पूजा कला बेले समस्ते आस शीते बसी बहुत ठंडा लगुच ठंडा थी माने समस्ते गाधी आवाटा बड़ भक्ति मने भक्ति थिले ना भगवान सब निके नहीं जीवे एंता है जति देखुन एते शीत छाणी करी बिल मैंने गाधी कर आसिक सब मुड़ कान छुई कर रेडी भगवान अच्छा महादेव बाबा लेख मार गेनो आम्बो आलती हरे आए सुरधर उमा देवी बर कि पुष्परे तुम सरधावती हरे गेनो आम्बो आलती हरे से पुष्पर माल देबू तो गलार हर आमर सकल दुर्गति हरे गेनो आम्बो आलती हरे आए दिगंबर सुई शंकर गौरी शंकर विभुदे तो पादे सेवा करती हरे गेनो आलती हरे पाद पद्मे शरण पशुचु ब्रह्मा विष्णु हरो एक मूर्ति हरे गेनो आम्बो आलती हरे प्रथमे आलती देहु धर्म निरंजन को द्वितीय आलती देहु पाणी जे पवन को तृतीय को सप्तमे आलती देहु सप्त फेणी नागंकु
অষ্টমে আলতি দেউ গো অষ্টবক্র ঋষিଙ୍କୁ নবমে আলতি দেউ গো নবগ্রহ ମାନଙ୍କୁ দশমে আলতি দেউ গো দশ দিগপালକୁ একাদশে আলতি দেউ গো একাক্ষণী ব্রহ্মাଙ୍କୁ দ্বাদশে আলতি দেউ গো সূর্যয়ে জ্ঞান আম্ভ আলতি সূর্যয়ে আয়ে সূর্য দেব ছায়ার বল্লভ ছায়ার বল্লভ তুম্ভ পাদ পদ্মে আম্ভ বিনতি সূর্যয়ে জ্ঞান আম্ভ আলতি সূর্যয়ে আয়ে দিবাকর ব্রহ্মাণ্ড ঠাকুর তুমি কি ন জানো গোপিকা ভক্তি সূর্যয়ে জ্ঞান আম্ভ আলতি সূর্যয়ে নমস্তে ভাস্কর ভক্তঙ্ক সোদর নম পরম ব্রহ্ম দিয় সুগতি সূর্যয়ে জ্ঞান আম্ভ আলতি সূর্যয়ে অস্য পর গোলা তেজ অনর্গলা নমস্তে দেব জ্যোতি সূর্যয়ে জ্ঞান আম্ভ আলতি সূর্যয়ে নমো দনার্দন নমো নিরঞ্জন নমো রামচন্দ্র জানকী পতি সূর্যয়ে জ্ঞান আম্ভ আলতি সূর্যয়ে নমো মহেশ্বর বরদাতা হর সবু যুগে থাউ তুম্ভ কিরতি সূর্যয়ে জ্ঞান আম্ভ আলতি সূর্যয়ে নম সূর্য চন্দ্র সর্বদেব ইন্দ্র নমস্তে বরুণ জগতপতি সূর্যয়ে জ্ঞান আম্ভ আলতি সূর্যয়ে নমস্তে পবন প্রাণীঙ্ক জীবন নম পরম ব্রহ্ম দিয় সুগতি সূর্যয়ে জ্ঞান আম্ভ আলতি সূর্যয়ে জয় সূর্যদেব জয় দিবাকর তুমে সাক্ষী তাও একা কৃষ্ণ আম্ভ বর জ্ঞান আম্ভ নিবেদন দিয় কৃষ্ণ প্রেম ভবন হেউ আম্ভ এ দৃঢ় নিয়ম আম্ভ বিবসন দোষ ক্ষমা কর হরি কর যোড়ি তুম্ভ পাদে করুছু গুহাই ধূপ দীপ বন্দাপনা করন্তি কাহিনী পাদে অর্ঘ্য দেই সর্বে হুয়ন্তু দয়িনী ওই শ্রী হরি প্রিয়া যোড়িবেনি কর তুম শ্রী চরণ তলে লটু মোর শির আয়ে গগন বিহারী কর্মশ দংশনকারী বারে কৃপা কর তুম শ্রী চরণ তলে লটু মোর শির পাঠরে পাড় পারিছু প্রভু গুয়া ঘিও দীপ জালুছু তুমে মঞ্চরে দেউছু বঢ়াই তুমে স্বর্গরু আসিব লাই যাচি বর দেব আম মনোরথ পূর্ণ করিব এটা আলতি সরিগলা জୁହାର ମୁଡ଼ିଆ କରମୁ ଆଉ ଯିମୁ ଏଇଟା ମୁଁ ଆନମି ମୋବାଇଲ ଆଲତି ମାପିଛନ୍ ସବେ ଆଲତି ଦେଇ ସାରିଲା ଆଲତି ପଛା କିନିର୍ମି ବୃନ୍ଦାବତୀ ନ ভেড়া বলুছু সন্ধ্যাকালে সন্ধ্যা দেই ওরা বস্ত্র পিন্ধিত পাদ সেদিলে জিতনি গইতে তালি বলে পাই গো বুলি সেছিল না সবে বেলে আমি পছা এটা ভেড়া বুলি বেলে
ମୁଁ କେତେବେଳୁ ହେଇଥିଲୁ ଦେଇ ଦେଇଥିଲି ହଁ ଦେଖି କେତେ ଉନ୍ନର ହେଇଗଲା ପ୍ରସାଦ ମାନେ ଏଇଟା ସମସ୍ତେ ଖାଉଛୁ ଆଉ ଅଛି ଚାଲୁନ ଯିମା ସୂର୍ଯ୍ୟ ପୂଜା ଭଲ ଅଛୁ ଆଶା କେନ୍ତା କରୁଛେ ଅଛନ୍ତି ଆପଣମାନେ ପ୍ଲିଜ୍ କିଏ କେନ୍ତା ଅଛନ୍ତି ପ୍ଲିଜ କମେଣ୍ଟରେ ବତାବେ ଆଉ ଏଇଟା ଦେଖୁନ ଆମର ନାନୀ ମୋ ନାନୀ ବି ବାହାରି ready। ଗଲୁ ଆମେ ରେଡି ଆଉ ଦେଖୁନ ହଳଦିଆ ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧି ତ ଚାଲ ସୂର୍ଯ୍ୟ ସୂର୍ଯ୍ୟ ପୂଜା ପୂଜାର ନଟା ଅଛି ଲାଲଟା ହଳଦିଆ ପିନ୍ଧି କେନ୍ତା କେନ୍ତା କଲି ଯେ ଆପଣମାନଙ୍କ ସାଙ୍ଗେ ସବୁ ସେୟାର କରମି ମୋ ନାନୀ ଏଇଠି ହେଲା ତ ଚାଲୁ ଦେખાମା ଦେखाମି ଆবার ମନକୁ ହଳଦିଆଟା ପିନ୍ଧସନ୍ ବସନ୍ ପିନ୍ଧୁଛେ ବାକି ସବେ ନା ଯେ ଯେନ୍ କଲର୍ ପିନ୍ଧୁଥିଲେ କରୁଛେ ଭଲ ଥିବେ ଆମେ ବି ଭଲ ଅଛୁ ଆଉ ଚାଲୁ ଆଜି ସୂର୍ଯ୍ୟ ପୂଜା କରୁଛୁ ମୁଁ ତ ଚାଲୁ ଯିମା ଦେખાମି ଆପଣମାନଙ୍କୁ କେନ୍ତା କେନ୍ତା ପୂଜା କଲା ଦେଖୁଛ ହଳଦିଆଟା ପିନ୍ଧିଛି ଆମେ ଟିକେ ଦେଖାଉଛେ ନା ପିନ୍ଧିଛେ ଶାଢ଼ୀ ଯେନ୍ ଗୁରୁବାର ବେଲେ ଯେନ୍ ପିନ୍ଧିଥିଲି ଡବଲ୍ ଟିବଲ୍ ହେଇଯାଉଛି ମୋର ଭିଡ଼ିଓ କେନ୍ତା କରୁଛି ବଡ଼ ଭାଇ କେନ୍ତା ଆସିଛି ଏଇ ବେଲ ପରେ ସୂର୍ଯ୍ୟ ପୂଜାର ପରେ ଲାଲଟା ନା ହଳଦିଆଟା ନା ଧଳାଟା ପିନ୍ଧବାର କଥା ପିନ୍ଧିଛୁ আমার ননীকে দেখামি ଚାଲୁ ଆମେ ଟିକେ ବାହାରିଲୁ ন ତ ଚାଲୁ ଯିମା ମାନେ ରେଡ଼ି ଭାରି ବୁରା କରି ନା ନାନୀ ଚାଲ ଆରେ ମୁଁ ପୂଜା ସାମାନ ଲାଷ୍ଟ ପାଲି ଆଜି ହୁଁ ମା ପୂଜା ସାମାନ ସବୁ ବାହାର କରିଦେଲି ନଡ଼ିଆ ନଉଛେ ଦେଖ ଆମ ନନୀ ମୁଜା ଦେଖୁଛେ ଆମ ନନୀ ମୁଜା ଦେଖୁଛେ ତ ଚାଲ ସୂର୍ଯ୍ୟ ପୂଜା କରି ଯିମା ତ ଫେର ଗୁଟେ ଦେଖାମା ଗୁଟେ ସୂର୍ଯ୍ୟ ପୂଜାରେ ତ ରହିଲି ବାଏ।